जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब्बो झन के मोर चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। आशा करत हव संगवारी हो, आप सब्बो झन स्वस्थ हो, मस्त हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो, त बने रहू ब्लॉग म कंटिन्यू। कचरा गाड़ी भी आगे संगवारी हो। अब अनु ह कचरा डाले बर खड़े हे रे बिचारी ह। कहाँ गे रहेस बेटा? कहाँ गे रहेस? कचरा फेंके बर गे रहेस? डाल डरेस कचरा का? कचरा खतम, कचरा खाली होगे कि बतावा संगवारी हो बिचारा ह। मम्मी कहाँ हे बेटा, मम्मी? हो, तो मैं अभी आए रहें एदे ऊपर कपड़ा निकाले बर। शाम हो गए संगवारी हो, एदे वही माहौल, लइका मन खेलत कूदत हे नीचे म चहल चहल। संगवारी हो, डेली के वही माहौल रहिथे, कुछ दिन कोई अलग हो जाथे। हाँ संगवारी हो, त एदे मैं अपन कपड़ा ला निकाले हव एदे, अउ बाकी पब्लिक मन नइ आए। एदे संगवारी हो, उनकर कपड़ा मन अभी बचेच हे, एदे कुछ कुछ एती भी हे संगवारी हो। त कइसे हो संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू। हमन तो बढ़िया हन, मस्त हन, स्वस्थ हन संगवारी हो। आशा हे आपो मन मस्त होहू। त अब चला संगवारी हो, अब मैं नीचे जाहूँ। एदे संगवारी हो, ओ दिन के लइका एदे फिर से आगे, एदे मोर वीडियो बनावत देखिस त। कइसे जी, का नाम हे तोर? आई? का नाम हे? बरो बोल दे। ए लइका के नाम हे, मोला समझ नइ आवत, काय नाम बतात संगवारी हो। आप मन ला अगर समझ में आइस होही संगवारी हो, तो कमेंट में जरूर बताहू, ठीक हे? मेघा दीदी कहाँ हे? मेघा दीदी कहाँ हे? मेघा। अच्छा, हाँ, दे लइका ल पूछत रहेंव दीदी। ए संगवारी हो, अब मैं नीचे जावत हूँ। आ जा, आ नीचे आबे। नहीं, मम्मी ऊपर ना, ले ऊपर। संगवारी हो, नीचे तो मैं जावत हूँ। झाँक झाँक के देखत हे लइका एदे। अउ आ कहात हँव नइ आवत हे। संगवारी हो, मैं नीचे जावत हूँ। संगवारी हो, आज फिर से मनीषा घर ले हमन जाम ला रहे हन। अउ एला अनु मस्त काट कुटा के रख डरे हे, नमक मिर्ची मिला के भी रख डरे हे। बस खाए बर बचे हवय। ए दे, जइसे निकाल के, ए दे संगवारी हो। अब हमन खाए के तैयारी करत हन, ऐसे नमक मिर्ची लगा के। मस्त। भिड़ेन, कोन कोन भिड़ेन, एती अनु हे, ए दे, खा दे, आ दे। एती में हो संगवारी हो, आवय, बहुत सारा हे, ए दे। सब झन ला पुर जाही, आ जाओ ना अनु। ला लेट हे संगवारी हो, आए म ए दे, देखो, ए दे, खाली हे पूरा सब तरफ हा। अउ आज लाइट वगैरह भी चालू हो गए हे, ए दे संगवारी हो, देखो, बहुत ज्यादा लेट हो गे रिहिस हमन ला आए बर आज, ए दे। सब तरफ लाइट ऑन हो गए, तालाब में भी ए दे दिखत हे, चमकत हे सब जगह के लाइट ह। तो आज लेट हो गे रिहिस हे संगवारी हो। ए देखो लाइट जलत हे सब तरफ के। ए देखो संगवारी हो, दे आज पूरा सन्नाटा हे संगवारी हो, लाइट वाइट सब जगह के। ए दे जहाँ भी देखो सब जगह लाइट ही जलत हे। ए देखो संगवारी हो, ए लइका मन इमली गिरात हे, इमली। देखो संगवारी हो, एक झने बस एमन दिखत हे, आंटी अपन बच्चा ला ए दे घुमात हे, ए दे गाड़ी से, यही नजर आत हे। पेड़ बहुत सुंदर दिखथे संगवारी हो, देखो वहाँ देख बस, ए दे लाइट्स वगैरह ऑन हे, पूरा चारों तरफ बाउंड्री हे संगवारी हो, ए दे लाइट चालू हो गई। ओ साइड मेन रोड आ जाथे संगवारी हो, ओती सड़क हे, ए दे ओ साइड मेन रोड आ जाथे बाउंड्री के ओ पार। सुंदर सुंदर कलर वाले लाइट जलत संगवारी हो, देखो ए दे कलरफुल लाइट भी हे। ये कुछ ज्यादा ही शाम संगवारी हो, घर में भी दिया बत्ती नहीं होय अभी, लेट हो गए हन। ए दे त अभी घर जावत हन हमन ह। वो दोनों कोई आगे हो गए, मैं वीडियो के बनात बनात पीछे हो गए हूँ। एती हमेशा अंकल मन बैठे रहिथे, ये दे बुजुर्ग बुजुर्ग अंकल मन पूरा। और खाना पीना बन के हो गे रेडी। मैं बना हूँ, का देखो सब्जी, शिमला मिर्ची टमाटर के चटनी बना हूँ संगवारी हो। ये देखो, ये दे। ये हो तो हमर मन के खाना पीना हर तो बन गए हे, देखे हो मैं दिखा हूँ। और तो फिर हमन अभी जाबो मार्केट संगवारी हो, खाना पीना बन गे था। अभी मैं हा अनु के वेट करत हूँ, ओला देखूँ जात हूँ, वो भी खाना पीना बनात होही और ओकर खाना बनही तहन हमन जाबो मार्केट। त बने रहू संगवारी हो मोर ब्लॉग में कंटिन्यू। नहीं आना है। त कैसे पूछा था तू? तुहन तो बोला था न, ले ब्लॉगिंग कैसे करथा, चालू कर के दे दो। ये मुड़ी काल ला कार फोड़ा दसते आगा। तो ही चला फेमस करना है। ये दे, अउ ई मन बोला थे भाई, अउ अपने मन लुकावा देखा तो भाई। अरे हो, ये दे चाचा, काय करत हा चाचा, बता दे तो। का है? ये का है दादा? रेंदा, रेंदा। अच्छा, हाँ, वो बाबा बोलत रहिस ते हरे का? ते काय काम करत हस चाचा, ले बता दे। ओ दे, त कोई ला कुछ बनाना रही, त हमर चाचा करा संपर्क कर ला संगवारी हो। देखत हो संगवारी हो, एहा अतेक रात के काय करत हे? आहा दे, ए दे, का करत हस जी? ये हा संगवारी हो, वीडियो एडिटिंग करत रहिस हे। वाह दे। मोर मोबाइल चलाए भी मन नहीं लगत रहिस हे, तो मोर बोर लगत रहिस ना, तो सब्जी सुधारत हे सुबह। ए दे, सुबह कन बर सब्जी सुधारत संगवारी हो, ए दे। काय हा बंधी भाजी, ए दे। ए दे, देखो संगवारी हो, एकदम बारीक बारीक काटथे बिचारा हा, अत्ता पन तो मैं नहीं काट सकंव ना जी। हाँ। अउ ओती देखत हे वीडियो, अपने वीडियो ल देखत संगवारी हो, देखत हा। ए दे, अपने वीडियो ल देखत हे, अउ सब्जी भी सुधारत हे। अउ रात के भी लगभग कतना बज गे जी? ओ दे, रात के भी ये देखा, ए दे संगवारी हो, कतना बज गे हे, 11:30 हो गे हे। अउ मैं एडिटिंग करत हूँ अभी वीडियो। अउ हाँ, ए दे, का करही, सब्जी ला सुधार के रखत हे। ए दे, सुबह जल्दी हो जी, इसे म कहिके ना जी। हाँ। हाँ, कहा थे। त अतेक रात हो गे, चल ते सब्जी सुधारत हस, तहन मोर एडिटिंग भी कंप्लीट हो जाही। त संगवारी मन ला गुड नाइट बोल दे। जम्मो संगवारी मन ला बाय बाय, गुड नाइट, राधे राधे। बाय बाय संगवारी हो, कल मिलबो एक नया ब्लॉग के साथ। अभी ये बेचारा हा सब्जी काटत हे। बने लागत जी, अतेक रात के सब्जी काटत हस त। टाइम पास होथे ना मोर। ओ, बने लागत किथे। त कोन कोन ला कटवाए बर हे संगवारी हो, इसने अतेक रात के सब्जी, एल बुला लू, बने लागथे कहाथे।